रवीना, हेलो। हाँ बहन, बता, का करत हस? क्या कर रही हो? कुछ नहीं बहन, आप क्या कर रही हो? लाइव आई हूँ बस। नाश्ता वास्ता हो गया? TK Verma vlog, hello. का करत हस भाई, सब बढ़िया? रवीना निराला, हेलो। हाँ बहन, बता। अउ बता भाई टीके। खाना होगे दी? हाँ बहन, नाश्ता होगे। तोर होगे? कैसे कोई जुड़तेच नहीं, दो ही झन बस जुड़े हैं अभी। हाँ, होगे दी, हाँ। ड्यूटी जाना मुझे। अच्छा, ड्यूटी जाना है अभी। का करथस वैसे? सर्दी पकड़, एकदम अजीब लगत है। 12 बजे, अच्छा, 12 बजे जाबे ना? हाँ। अच्छा। बढ़िया। अउ कोन कोन जुड़े, जल्दी जल्दी कमेंट करो आप मन ह, बताओ कहाँ कहाँ से देखत हो वीडियो ला। दामिनी पटेल, हेलो, कहाँ से हो आप? पानी नहीं गिरत हे का आपके तरफ? पानी तो गिरत हे, बंद हे। अच्छा, आपन साइड गिरत पानी? जल्दी जल्दी से कमेंट करो आप मन ह। हाँ। रवीना, बता बहन। दामिनी, हाँ, अउ बताओ आप मन ह। पानी गिरत हे। अच्छा, अविनाश भाई, कहाँ से हस अविनाश? न्यू वीडियो कब आही री तोर? कल, कल, अगर हो सके तो कल। नहीं गई हूँ कभी भी। अच्छा, हाँ। एकदम अजीब लगा सर्दी में। रायपुर से, अच्छा। रायपुर से कहाँ से भाई? हेलो देविका व्लॉग, सॉरी, देविका नागर। हेलो या दीदी, आ जाओ। हाँ बहन, आ जाओ, लाइव आया हूँ। अच्छा। Good morning. गुड मॉर्निंग देविका बहन, देख गुड मॉर्निंग। देखे ला तड़पत हवे दीदी तोर वीडियो ला मैं, बहुत अच्छा लगथे तोर वीडियो। अच्छा, thank you बहन, thank you. कल डालहूँ वीडियो, फिर देखबे, ठीक है। आप मन के इसने प्यारा प्यारा कमेंट आथे त मोला बहुत अच्छा लगथे, मस्त लगथे। अच्छा, thank you. जीजू का काम करथे? कल आप मन ला पता चल जी, कल व्लॉग में बताहूँ, है ना? हाँ, करना कन। हाँ। हाय। अउ बताओ। आज सुबह सुबह लाइव, हाँ, सुबह सुबह लाइव। आज थोड़ा से अतना टाइम फ्री रहथों ना, 10 बजे के बाद नाश्ता वास्ता करथों, ओकर बाद खाना थोड़ा लेट से बनाथों ना, तो सोचे लाइव आ जाथों इसे करके। इतने बजे सुबह सुबह लाइव आ गए आज। हेलो अजय कुमार भाई, हेलो। हाँ, तबीयत ठीक नहीं है, थोड़ा सा ना अजीब लगत है, सर्दी सर्दी टाइप। आज व्लॉग वीडियो क्यों नहीं आया? ओ, थोड़ा से वीडियो नहीं बना रहे ना मैं व्लॉग, ओखर शूटे नहीं कर रहे, ओखर वजह से नहीं से। कल आही व्लॉग, ठीक है। देखो कांच की बरनी। दाल भिगोथों, दाल। पत्ता गोभी बनाहूँ ना अभी ओकर लिए। क्या सब्जी बनाओगी? पत्ता गोभी बनाहूँ बहन। हाँ भाई गौतम, लाइक डन। Thank you भाई, लाइक करे सो के लिए thank you. Navya, hello. Navya, hello, I am new. अच्छा, तो नवा हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो भाई, वीडियो देखो आप मन ह। दीदी, आप ब्लाउज सिलाई करते हो क्या? दामिनी, फिलहाल तो ब्लाउज वगैरह नहीं सिलाथों मैं ह। अभी जो है इसमें कपड़ा मन ला सिलथों, ब्लाउज नहीं बनाओं अभी। सर्दी अजीब लगत हे एकदम। दी, आप अच्छा दिखत हव, बहुत अच्छा दिखत हव, हवस तय कहा। Thank you बहन, thank you. आज बहुत क्यूट लग रही हो दी, thank you. सर्दी पकड़े, अजीब लगत हे एकदम। मोर वीडियो मन कैसे बने? मस्त बने भाई, देखे वीडियो तो। सर्दी पकड़ ले, अजीब लगत हे। मोर वीडियो मन कैसे? अच्छा है भाई, टैबलेट खा लो दी। हाँ बहन, खाओ टैबलेट, सर्दी जल्दी ठीक नहीं होना है। देखो, मैं उज्जैन गे, वहाँ धागा ल पहिने छो शनि मंदिर के, ये दे ब्लैक वाला। ये देखो का का पहिने तेला, चूड़ा, ग्रीन वाला चूड़ी, काबर के भी सावन लगने वाला ना, ओखर वजह से ग्रीन कलर के चूड़ी पहिने, सिंपल मोला अच्छा लगता है, प्लेन मन ह। बीच बीच में लाइव आया करो दी, अच्छा लगता है। हाँ बहन, बिल्कुल। बने बने बहिनी। हाँ भाई, बढ़िया। आकाश, ते कैसे हस भाई, कहाँ से हस? वो कहाँ कहाँ जुड़े हो आप मन ह? आज तो ज्यादा झन जुड़े नहीं ना, कमेंट नहीं आत तो मजा नहीं आत, कमेंट आथे ना तो अच्छा लगथे। तो मैं ज्यादा देर तक नहीं जुड़े हूँ ना, कमेंट नहीं आत तो। मैं असम से दी। अच्छा, हाँ भाई, बताओ फिर। हाय नेत्राम साहू, हेलो भाई। 5 मिनट बस अउ रहूँ लाइव, तो जल्दी जल्दी आप मन कमेंट करो, काबर कि कमेंट नहीं आथे, मोला काम हे, तो मैं हाँ नहीं रहा ज़्यादा देर तक लाइव। मैं कांकेर से हूँ। अच्छा दिव्या, हेलो, हाय। और बाकी लोग कहाँ कहाँ से देख रहे हो लाइव? अनिता साहू, खाना बना डाले दी। हाँ बहन, अभी नहीं बनाओ, खाना बनाओ थोड़ा बाद में। ईश्वर, हाय। हाँ भाई, बता नेत्राम, आप मन कहाँ से हो दी? मैं राजिम नयापारा से भाई। का सब्जी बना हे दी? पत्ता गोभी बनाहूँ बहन अनिता। आप मन का का सब्जी खाए हो? तो चलो फिर लाइव वीडियो बंद करत हो, फिर कभी लाइव आऊँ तब जुड़बो आप मन से, ठीक है दी? टीवी चलत हे का? हाँ, टीवी चलत बहन। आकाश, अच्छा हाँ, आप मन के कमेंट में 15 मिनट होही, अब लाइव ला बंद करूँ, है ना? तो जल्दी जल्दी आप मन कमेंट करो, काबर के छत्तीसगढ़ में कहाँ से हो दी? राजिम नयापारा से भाई, आप कहाँ से हो आयुष? ठीक है दी रवीना। हाँ बहन, बता रवीना। संगवारी, आप मन ह ना वीडियो लाइक कर दुहू, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दुहू। मोर ब्लॉग वीडियो देखो, आप मन बहुत सारा है डाले हे, जे मन नहीं करे हो ते मन ह सब्सक्राइब, है ना। अउ कल हो सके तो लाहूँ Q&A video, कल पोस्ट करहूँ। आज ब्लॉग बना, मतलब वीडियो बनाहूँ ओकर बाद। दी तबीयत ठीक नहीं हुआ है क्या अभी तक? अभी ठीक रहे हूँ बहन, मतलब सर्दी पता नहीं आज ही सर्दी पकड़ ली सुबह से ही। ठीक रहे हूँ सुबह से नहीं, मतलब कुछ 1 घंटा पहले ठीक रहे हूँ। आप मन बताओ फिर, बारिश वारिश होती है आप मन साइड? बाहर। का बोलत हस भाई आकाश? बोहार भाजी बोलत हस? बोहार भाजी बोलत हस का भाई? जीजू का करथे? बताहूँ ना कल, आप मन ला पता चलही। हाँ, हाँ, खाए हो ना भाई, बहुत बार खाए हो। तो फिर बाद में लाइव आऊँ, ठीक है? तो आप मन ह बाद में जुड़ू, वही शाम के 3-4 बजे के बाद लाइव आऊँ, ठीक है? तो फिर सोनकर विश्वकर्मा, हाय भाई, हेलो। कौन कौन जुड़े, जल्दी जल्दी कमेंट करो। पाठ है दी। का बोलत हस बहन रितु? समझ नहीं का बोले हंसते। देव कुमार, हाय। प्रणाम कहत, खुश रहो, हमेशा खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो बहन। बता रितु, कहाँ से हस बहन तेहा? अच्छा, पाँव परत हों बोले हस, फिर ओकर बाद नहीं समझे तो प्रणाम बोले हस। खुश रहो बहन, हमेशा स्वस्थ रहो, मस्त रहो, खूब तरक्की करो। क्या कर रही हो आप? कुछ नहीं, बस लाइव आई हूँ भाई आप लोग से बात करने के लिए, लेकिन आप लोग का तो कमेंट ही नहीं आ रहा है। गोवर्धन, हाय। अच्छा, कहाँ हूँ अभी? अभी कहाँ हूँ मैं? अपने ससुराल हूँ भाई अभी। हेलो भूमिका बहन, हाय। जानथस। नहीं, ते रायपुर के हरस का? नहीं बहन, राजिम नयापारा से हूँ। अमित भाई, हेलो, का करत हस? सब बढ़िया? हाँ भाई, बता अमित, खाना पीना होगे? हेलो रेणुका साहू, हेलो दीदी। दूसरा नाम सुने हस का? नहीं सुने बहन, थोड़ा काम आगे दीदी, जात हव। ठीक है भाई, हाँ, सब बढ़िया। हाँ भाई, सब बढ़िया। आप बहुत अच्छे हो दीदी, मैं आपका हर वीडियो देखती हूँ दीदी। Thank you बहन, thank you so much. कैसी हो? मैं ठीक हूँ, आप कैसी हो रेणुका? होगे दीदी नाश्ता? हाँ होगे भाई। क्या नाश्ता हुआ है दीदी? रोटी बनाई थी भाई, पतला रोटी ज़्यादातर वही बनाती हूँ मैं। खाना हो गया? हाँ रेणुका, बता बहन, तेहा तो होगे। के तीर में हवय मोर शहर। अच्छा, लाइक करो कहत हे। हाँ भाई, देखना, लाइक नहीं करे कोई ह। तोर हस्बैंड कहाँ हे दी? ड्यूटी गए हे बहन। मिट्ठी मिट्ठी करके ही चैनल। हाँ ठीक हूँ दी। हाँ, कहाँ ड्यूटी गए बहन भूमिका? हाँ, खाना भी हो गया। अच्छा, और बताओ क्या क्या कर रहे हो फिर सब लोग? भाई अमित, का करत हस तेहा? दीदी, आप कौन से क्लास में हो? धारनी साहू, मैं क्लास में नहीं हूँ बहन, मोर शादी होगे, पढ़ाई नहीं करत हूँ मैं अभी। ओके, सॉन्ग भी बालोद के तीर में हवय तोर गाँव बैठे। अच्छा, हाँ, हाँ, गाना सुने, सुने। आयस नहीं दीदी, रात के आयस नहीं आए वो। का बोलत हस भाई अमित? रात में लाइव काबर नहीं आए बोलत हस का? कुछ भी हस, बस बैठी, कुछ नहीं, बस बैठी हूँ। अच्छा, फाइव्थ क्लास, फाइव्थ क्लास। तबीयत खराब है क्या दीदी? सर्दी है बहन, एकदम अजीब लगत है सर्दी में। हाय सीजी से, कौन से गांव से हो? नयापारा राजिम से भाई, वही बालोद में रथों। अच्छा, अमित यादव, हाँ, हाय, हाँ, हाँ बोलत हे। हाँ भाई बता, कहाँ से दीदा? हाँ भाई बता। बोली भेजवा देथों। का बोलत हस भाई अमित, मोला समझे में नहीं आइस। नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू। आप मन जे मन सब्सक्राइब नहीं करे ते मन ह मोर चैनल में बने रहो संगवारी हो, सपोर्ट करो आप मन ह। साहू सगा तो बता दे, साहू सगा बताओ का बारे बहन? हाय दी, हाय प्रियंका। आज अमित अउ प्रियंका फिर एक साथ लाइव में जुड़े भाई। क्या सब्जी? अभी सब्जी नहीं बना हूँ, पत्ता गोभी बना हूँ। क्या आप मन का सब्जी खाओ बहन रेणुका? दवाई वो, अच्छा हाँ भाई, दवाई खाऊँ ना। मैं तो राजिम नयापारा से हूँ बहन। सर्दी आए हे ता। हाव, हाव। तोर घर के मन कहाँ हे पायल? मोर घर के मन, मोर हस्बैंड गे ड्यूटी, मोर सासू माँ टीवी देखत हे। अब ये दे मैं लाइव आऊँ। कैसे हो पायल सिस? सरस्वती सीजी ऑफिशियल, मस्त हूँ बहन, आप कैसे हो? अमित हाय बोलत, हाँ भाई। करेला, अच्छा, करेला मैं परसों बनाए रहे हूँ, जेकर वीडियो बनाए हूँ, डालो ना करेला के, बताए बर भूल गया आप मन ला। तो करेला के जो सब्जी बनाए रहे, ओकर वीडियो डाले हूँ। कसम से संगवारी हो, मोर माँ, मोर सासू माँ का बोलिस हे, "अइसने सब्जी बनाए कर, एक नंबर चटपटा," अइसे करके बोलिस हे। दोपहर में बनाए रहे सब्जी ला, तो का बोलिस हे, हाँ, कि सब्जी बचे रहिस हे ना, एक पीस बचे रहिस करेला, तो का बोलिस हे, "तुमन मत खाहू, मैं खाहूँ करेला ला, एक नंबर बने हे," अइसे करके ना बोलिस, त मोला एकदम अच्छा लगिस हे। तो एकदम बढ़िया बने रहिस करेला के सब्जी ह, जेकर मैं व्लॉग डाली हूँ ना, बनाए हूँ, तो एकदम अच्छा बने रहिस हे। मोला खुद एकदम पसंद आइस हे, वरना मोर हाथ के सब्जी मोला बहुत कम पसंद आथे। खाना बना रहे दीदी? नहीं बनाओ बहन प्रियंका। हाँ, अमित कहाथे। नहा डरे? हाँ दीदी, मतलब बहन नहा डरे। बहुत टाइम में तो 8 बजे नहा डलथों। कहाँ से हस तैं प्रियंका कहाथे? बता दे बहन प्रियंका। अच्छा, मतलब कहाथे। हिरमी गाँव जानता है कहा। दीदी मोला कब खवाबे? आना भाई, फिर खिलाहूँ तोला भी। नहीं जानव कहा। का नाश्ता करे? पतला रोटी बना रहे हूँ बहन। जिला बता कहाथे। तिल्दा जानता है कहा। तिल्दा, मैं सुनी हूँ तिल्दा। अब जल्दी जल्दी कमेंट करो आप मन ह। मोला तो घबरासी लगथे पानी गिरथे त। अच्छा, काबर घबरासी लगथे वैसे पानी गिरथे त? रितु, काबर घबराहट लगथे बहन पानी गिरथे त? हव कहत मन तो तार रहिथंव। बालोद बाजार जिला। अच्छा, ठंडा के मारे। अच्छा, ठंडा के मारे। अउ बता रितु, ते का करथस बहन? पढ़ाई वढ़ाई का करत हस? कोई लाइक नहीं करथे, कोई लाइक नहीं करे कहाथे। हाँ भाई, कोई लाइक नहीं करे भाई। मैं भी साहू हूँ। अच्छा, मोलिष्का है, मोलिष्का। पढ़ाई करथों, पास हो गया। अच्छा, कौन सा क्लास में रहेस बहन? अभी कौन सा क्लास में हस? दी एंड जीजू, आप दोनों का डेट ऑफ बर्थ क्या है? व्लॉग में बताऊंगी मैं, ठीक है? कल जो व्लॉग आएगा ना, उसमें सब कुछ पूरा डिटेल Q&A vlog कल या फिर परसों आही, ठीक है? तुम देख लो अपन। हाँ, अच्छा, बीए फाइनल हो गए, बढ़िया बहन, कॉन्ग्रेचुलेशंस। आगे का करत हस रितु? कैसे जानथस का कहत? अच्छा, हाँ, बोलत प्रियंका। काय जीजा ठीक है? हाँ बहन, मस्त है, बढ़िया है वह। मोहे सर्दी पकड़े है। अउ बताओ आपन ह। क्या सब्जी? रायपुर में रथों। अच्छा, रायपुर में रहिथस। कौन सी जगह रहिथस बहन रितु? क्या दीदी? अरे यार, गाय आथे। हाँ, रुको ना। पगली तोला पूछत हूँ। अच्छा, रायपुर में रहते हो बोलत हस। मैं बहन, मैं रायपुर में रहिथों, ऐसे समझी हूँ। मैं तो रायपुर में नहीं रहंव। व्लॉग में देखबे बहन, कल आही ते। कहाँ रहिथों तेला नहीं, बता देथों यार, काबर इतना ज़्यादा सस्पेंस रखूँ। मैं नयापारा में रहिथों, नयापारा, राजिम नयापारा। दीदी, मैं ह त नहीं खांव भाई, न बनांव भाई। मैं तो बालोद में रहिथों। अच्छा हाँ, बताए हस यार, बताए हस। छोटी, हेलो, आगेस। उर्मिला, पानी गिरत हे कि नहीं दीदी तुम्हर साइड? अभी तो हमर साइड नहीं गिरत हे, बंद हो गे हे बहन। हाँ ना भाई, अमित भाई, वो बता। हाँ, ईश्वर, हेलो भाई, त मोला खवाबे का था? ठीक है, आज रील्स बनाबे का दीदी? नहीं बनांव बहन, देख ना, मोर कोई फोन पकड़इया नहीं हे, अकेला बनावे में मजा नहीं आय मोला। अउ देख कर बनाहूँ तो चला, तो बारिश वारिश भी होवत हे। तो कॉल आवत हे, कॉल, कॉल। ठीक है, मैं फिर आप मन से बाद में मिलता हूँ, या फिर रुके रहा, ठीक है, मस्त लाइन। हाँ, बताओ, मोर नाना कॉल आ गे रिहिस ना, जावत हे वहाँ, तो ओकर वजह से मैं थोड़ा से दीदी ला बोलत हूँ कहा। तोला ना सिन्हा जी, दीदी ला, हाँ। अरे यार, मोला भाई मत बोले कर यार, काबर मोला अच्छा नहीं लगे कहात ऐसे। तोला भाई नहीं बोलहूँ त का बोलहूँ? जीवन लाल, हाय भाई, हेलो। पायल दीदी भर मोर दीदी आय कहात हे, मैं बस तोर दीदी हरों भाई। आवाज नहीं आत हे सिस्टर। ओ कॉल आ गइस ना भाई, तो अटेंड कर। अभी आवाज आत कि नहीं आत हे? अउ कोई नो हे कहात हे। मैं बस तोर दीदी हरों भाई, बाकी नो हे तोर दीदी। बहन तो होही ना, दीदी हरों मैं, हाँ, तो बहन होही। वैसे कतना भाई बहन हो भाई तुमन अमित? सब झन ला दीदी बोले कर कहात। बहन भी तैं हस। अच्छा, दीदी भी मैं हूँ, बहन भी मैं ही हरों। एक भाई अउ बहन में नहीं है तहाँ, मतलब मैं हरों, है नहीं? अउ जीजू कहाँ हे दीदी? तोर जीजू ह ड्यूटी गे हे बहन छोटी, ओकर देखेस नहीं, ओकर बात करे कल वैसने बात करथे, दिमाग खराब कर देथे पूरा। मजाक करथों के बोली, लेकिन ओकर मजाक ह कुछ ज्यादा ही हो जाथे। आदि कश्यप दीदी, हेलो भाई आदि। अमित हव, हेलो दीदी, जय जोहार। जय जोहार भाई देवराज। टीका, हेलो। हेलो छोटी दीदी, जय जोहार। का छोटी तोला ओकर बात हंसी लगथे, हंसी पूरा पागल हो जाबे ओकर बात ला सुनबे त। सामने में रहबे तो कुछ अउ रथे ओकर। ओकर बात ह ना ऐसे लगथे, मजाक भी करही ना तब सीरियसली बात करत ऐसे टाइप के लगथे। अब मैं ह तोला अच्छा से समझथों, अच्छा से जानथों। बाकी कोई अचानक से ओकर बात ला सुनही नहीं, कैसे मजाक करथे यार, लड़का अजीब टाइप के, ऐसे कहिके बोली। दीदी, मैं पिछले हफ्ते चंपारण गे रहे हूँ। अच्छा, पिछले हफ्ता गे रहे भाई, मैं तो यहाँ रहे हूँ। अब आबे तो मोर से मिलबे, ठीक है? लाइक डन का देवराज भाई, thank you भाई, thank you so much Devraj. सीधा दिल पे लगही, जे नइ जानही ते मन ला कहात हव सीधा दिल में। अउ तोला बतात हूँ, कई झन मन ह ना, ओ भाई के गा पर्सनल बात हे, तो पर्सनल में बताहूँ। नहीं समझे बहन, कई झन मन ह ना ओकर बात ला, त कैसे अकड़ू टाइप के बात करथे, इसे कथे, अकड़ू हे इसे करके बोले एक दो झन मन ओला, लेकिन अकड़ू नहीं है भाई, बेचारा बहुत अच्छा है। सिंघम, हाय भाई। अउ बता भाई अमित। हाँ भाई, हेलो देवराज बोलत हे, छोटी है। बता, चलिस का मोला का मानबे ते? तोला का मानहूँ टीका साहू भाई, कहाँ से हस भाई ते? बाय दीदी, अब खाना खाहूँ। हाँ बहन, ठीक है प्रियंका, रुक कहाथे, मत खाबे। हाँ दीदी, लेकिन मैं लड़की हरव। अच्छा हाँ बहन, लड़की हरव, सॉरी, मैं लड़का हरे करके नाम ला पढ़े हव ना, जीवन लाल जी करके था। काबर कहा, छोटी दीदी आप कैसी हो कहा, ठीक हूँ देवराज कहा। अमित नहीं दीदी, छोरी मत करो, चारी मत करो बोलत हे यार, कैसे कैसे पढ़ दो। चारी मत करो मतलब, चारी नहीं करत हो भाई मैं। चारी वारी मोर काम नो हे, चारी वारी करना, वो सब चीज से दूरे रहत हूँ मैं। हाँ। तोर चैनल ठीक होइस भाई कहा, का हो गइस भाई देवराज तोर चैनल ह? चंपारण के हरस का दीदी तेहा कहा था बहन, चंपारण से हो। फैमिली मैटर ला लाइव मत ला कर। नहीं, मजाक वाला बात है भाई, वो तो मोला पता है। फैमिली मैटर तो मोला अच्छा से पता, अगर फैमिली मैटर ला लाहूँ ना तो बहुत कुछ हो जाही। ऐसे कुछ नहीं है, मैं फैमिली मैटर ला सोशल मीडिया में कभी नहीं लाऊँ मैं, है ना, गलती से। मजाक वाली बात रही भाई, ओकरे से बोले हूँ। मेरा चैनल ठीक हो गया दीदी, लेकिन लाइव का ऑप्शन नहीं आ रहा है। लाइव के ऑप्शन का बता भाई, वैसे ओला ना तेहा ना यूट्यूब से देखबे, जो प्रॉब्लम दिखात ना, यूट्यूब में सर्च करके ना ओला, या फिर मोला बताबे, ठीक है? काबर मैं मोर चैनल में इतना सारा प्रॉब्लम मैं बता नहीं सकूँ, बहुत सारा अभी भी प्रॉब्लम है। मैं ना एडसेंस ला ना अपन बैंक अकाउंट से लिंक नहीं करे हूँ, तो ओखर लिए मोला स्विफ्ट कोड चाहिए, स्विफ्ट कोड मोर पता नहीं है, तो वही चक्कर में कोन ला पूछूँ, कोन ला पूछूँ, वैसे करके मोला बैंक जाए लगे स्विफ्ट कोड पूछे बर, है ना। तो अभी मोरो में थोड़ा सा दिक्कत चलत है। का होगे बता ना कहत। अजय भाई हेलो, रुक ना, प्रियंका बोलत हे, तुम्हर तरफ पानी गिरत हे का नोनी? नहीं गिरत भाई सिंगम। भागे का टूरी है, भागे का टूरी है कहा। हाय दी कविता, हेलो बहन। नहीं गे हाँ बता ना कहत हे। कौन गांव ससुराल गए हस? राजिम नयापारा में। ते कहाँ से हस पटेल? दिखा आईडी। कोई ना लाएगा फैमिली मैटर ला। हाँ गा, कोई नहीं लाएगा। कई झन मन लाथे बहन। अब तोर त बोल दे हे दीदी। अच्छा, सॉरी ओकर लिए कहा। नहीं भाई, ऐसे कुछ नहीं, कोई बात नहीं, सॉरी बोले वाला बात नहीं। मोरे लिए बोले है ना। ना, मैं कुछ भी नहीं, लाइव वगैरह में फैमिली मैटर ला। अच्छा, हाँ, बोल जी प्रियंका कहत हे। हाँ अमित, भूख नहीं लगे का, बता ना कहा। दीदी मैं हाँ तुहार दुकान गे रही हूँ। अच्छा, कहाँ से बहन ते हाँ? कब गे रहे दुकान? तो मतलब आप मन है ना दुकान जात हो ना तो बताया करो, मतलब जो मोला जानत हो ना तो मन ना हमर दुकान जात हो ना तो बताया करो मोर पापा ला कि हाँ, यहाँ पायल दीदी जानत हो, वीडियो देखत हो इसे करके। त मोर पापा ला भी एकदम अच्छा फील होथे, वैसने सुनथे ना कि हाँ ओकर बेटी ला इतना इतना झन जानथे का। और बहुत झन मन ह पापा मन ला कोई ना कोई, कभी ना कभी एक आध दिन बताते रहथे, ए वो तोर सब्सक्राइबर आए रहिसे रे पायल, पायल दीदी जानथन, इसे के बताइस, इसे करके ना पापा बता दे। कैसी हो का? मोला भूख नहीं लगे का। वैसे प्रियंका तैं कुछ नहीं करत हा। मैं तो वीडियो मन ला देखथों, अच्छा लगथे दीदी। Thank you बहन, thank you. त घर म का सब्जी बना हस दीदी? पत्ता गोभी बनाए हूँ बहन, मतलब बनाहूँ छोटी। खाथस भर, कथस भर का? बालोद बाजार जिला से। अच्छा, कब गे रेहेस वैसे? घर में सिलाई करथव अउ पढ़ाई भी करथव। अच्छा, का करत हस बहन पढ़ाई में अभी? हाँ दीदी, मैं तोर मम्मी ला पूछे हूँ। अच्छा, हेलो हीना साहू, हेलो। त झूठ काबर बोलथस कहाथे प्रियंका ला। अबे रबड़ी खवा, हाँ कहात, हाँ कहात। योगिता, का करत हस बहन? कुछ नहीं बहन, बस लाइव आए हूँ। कौन जगह के हरे कहात? का का क्वेश्चन है आप मन के? जल्दी जल्दी क्वेश्चन करो मोला, फिर मैं ओला ना व्लॉग बनाहूँ ना, ओमे बताहूँ आप मन ला, ठीक है? का का पूछना है आप मन ला पूछो। मैं एक ठो कॉपी में ना सब ला नोट करके रखे हूँ, रखे हों ये वाले कॉपी में, काबर भूल जाहूँ ना वीडियो बनाहूँ तो ऐसे करके ये वाले कॉपी में नोट करके रखे हों पूरा, जो क्वेश्चन आप मन पूछे ना वोला। तो जल्दी जल्दी से पूछो आप मन ह, का का पूछना चाहत हो तेला, है ना। लगे बका। आसपास के गांव बताना अमित। ट्यूसडे को, पिछले ट्यूसडे को। अच्छा, तिल्दा आबे त कहात हे, क्यूट क्यूट हो नैना मेरी। का बोलत हस भाई? डीजे संबलपुरी देवरी। अच्छा, मोहदा, खाना खा लिए बहन? हाँ बहन, होगे खाना दी। दिशा वायरल व्लॉग, तोर पतिदेव मन के भाई बहन हे? मोर पतिदेव मन हा तो हे, का बोलथे, मोर पतिदेव अकेला, दो झन बहन हे। कल हो सके तो अपलोड करहूँ बहन, आज बनाहूँ फिर, या फिर आज टाइम नहीं मिलना तो कल बनाहूँ, परसों अपलोड करहूँ। हाँ बहन, छोटी लेना, का चीज जानना है तो आप मन कमेंट करो, फिर मैं हा बताहूँ आप मन ला, ठीक है, व्लॉग में। दिखा तो दीदी तोर हैंडराइटिंग ला। मोर हैंडराइटिंग ला अभी नहीं दिखाओं, अच्छा नहीं बने बहन मोर हैंडराइटिंग ह। जल्दी जल्दी लिखे रहे, दिखा दे, अभी लिख के दिखा दे, ठीक है। रुक जा, अबे खुलत ही नहीं है। फर्स्ट। अउ बताओ आपन ह। कहाँ से हो? मैं तोला कइसे पूछहूँ गा? पोस्ट मन हम कहाँ से हो? राजिम नयापारा, सब बता देही। रुक बहन, दिखात हवं, अब लिखत हवं तहन। कोई लाइक नहीं कर रहे हो कहात हव। काजल, हेलो, जय जोहार बहन, जय श्री राम, जय श्री राम भाई देवराज, भूपेंद्र हाय। तोर हस्बैंड कहाँ है बहन? ड्यूटी गे बहन। भूपेंद्र, हेलो। लाइव का ऑप्शन नहीं आ रहा है दीदी, कैसे ठीक होगा? मतलब का दिखात भाई, जब लाइव आए कोशिश करत हस त। अंजू, हेलो। ये देखो मोर बहन राइटिंग। दिख गे बहन छोटी। हाँ मोक्षी, हेलो। हाँ, मोला पता है ते कोन हरस। अब वो भाभी कहाथे। हाँ, मोला बता डलिस तोर भैया मोक्षी। अब मोला खुद ना, मैं तोला जानथों, तोला देख डरेंव, ते आ भी गे हस ना, मोला उतना टाइम पता नहीं, मोर समझ नहीं आते, याद नहीं आते, सब अभी पता चली। दीदी मोर कमेंट ला देख। हाँ बहन, देखा तो तोर कमेंट ला, रुके रहा। ते अउ जीजू पहली बार कब अउ कहाँ कइसे मिले रहे हो? मतलब स्कूल से पहचान होइस या कॉलेज से? अच्छा, बताहूँ ना। ठीक है। अच्छा कमेंट करेस बहन छोटी, एकदम इंटरेस्टिंग वाला, एकदम इंटरेस्टिंग, सबसे ज्यादा इंटरेस्टिंग। हंसी आत मोर बहुत। लाइव का ऑप्शन नहीं है। हाँ भाई, ठीक है, मोर पास स्क्रीनशॉट करके यही में भेजबे, ग्रुप में भेजबे स्क्रीनशॉट करके, ठीक है, इंस्टा ग्रुप में। फिर बताहूँ क्वेश्चन करे हो। हाँ बहन, देखे तोर क्वेश्चन है, बहुत सुघर क्वेश्चन करे हस। हेलो भाभी। अतुल, हेलो भाई। हाँ मोक्षी, बता बहन, मतलब गुड़िया बता। हाँ भाई अमित, फिर भाई मैं भी खाना खाहूँ। अच्छा मत बोले कर, बोल दिए ना। दीदी मोर क्वेश्चन ला देख ना। देखे हों बहन तोर क्वेश्चन ला। छोटी दीदी आपका खाना पीना हो गया, बाय कहाथे। बोलिहाँ फिर तोला, डोकरी बोलिहाँ फिर तोला कहाथे। अब खाना खाहूँ। मस्त है तोर हैंड राइटिंग। नहीं है बहन, अच्छा नहीं है। नहीं रुक, अब कहाथे, बता। तो रूम है बहुत सुंदर दिखते हैं कहाथे। का बोलत हस दी? रूम ला बोलत हस? अभी तो इसी बरसात के कारण पूरा कपड़ा मन बिखरे बिखरे एती ओती पड़े हुए हे, काबर कि कपड़ा मन अभी सूखे नहीं ओकर। कुछ भी मत बोल अमित कहाथे। हाँ, मैं पूछे हूँ, जब ते लाइव से हटे हो ना, मैं तुरंत कॉल करके पूछे हूँ, तो बताइस, अरे, मोला भी याद हे, तोर नाम पूछे, मैं बता रहे, ओकर बाद ना, मोला ना फटाक से याद हे कि हाँ यार, आए रहिस हे शोरूम जब शादी होइस त मोर, हमर यहाँ, अब मैं कैसे भूल गए वैसे करके। तब भाई मन, तभो तो तोर कॉपी में नोट कर कहत हूँ, व्लॉग में बताबे। हाँ, ठीक है ना। अब फ्रेंड बोल सकत हस का? वो तो दिखत हे, कतना समझदार हस तेहा कहत। हाँ, ठीक है। बहन नहीं हूँ, ननंद अउ आपके मैं अर्पिता। अच्छा यार, मैं पूरा कंफ्यूज, कंफ्यूज, कंफ्यूज हो गए हूँ। ननंद हरस ते मोर ननंद। ये देख ना, मतलब लाइव में सब झन बहन बहन करके बोले का आदत पड़ गया, तो मुंह से बहन ही निकल जाथे। ननद हरस, ननद, ननद। पायल बहन नंबर देना तोर कहा, अभी कैसे नंबर दूँ दीदी? ठीक है दूँ, लेकिन ना लाइव में नहीं दे सकों ना। हेलो दीदी, जय जोहार। जय जोहार भाई, बहन रानी हरे। हेलो, गुस्सा हो गए का प्रियंका कहाथे। कैसी हो दीदी, फैमिली में कैसे हैं? मस्त है सब जना, आपन कैसे हो? हाय राजेश भाई, hello, like done, thank you. हाँ जाबे तब हो, का हे कहत। अमित हंसत हे राजेश लहरे। हेलो भाई। पूछे हो। ओ नहीं जाने तोर नाम ला, वो वाला नाम ला नहीं जाने, मौसी नाम ला जानथे। लाइक सब्सक्राइब कर दिए हैं दीदी, बहुत सुंदर वीडियो बनाती हो, वेरी नाइस से बेहतरीन। Thank you भाई, thank you so much. बहन हरे यार, मैं भाई भाई बोल रहा था। Thank you बहन रानी। मत भाग बेबू नोनी कहाथे काबर? दी, आपके हस्बैंड क्या काम करते हैं? व्लॉग में बताऊंगी बहन, कल वाला व्लॉग देखना, उसमें सब पूरा पता चल जाएगा आप लोगों को। गोठिया ना कहाथे, बने लगथे कहाथे। 11वां। अच्छा, अंबिकापुर गाँव, हाँ, सुने थों दीदी। मैं समोसा लेके आत हों कहाथे। त अइसे रहो बिना खाना खाए। दीदी खाना कहाँ से हो? राजिम नयापारा भाई, आप कहाँ से हो? दी, आप कौन से गांव गए हो? राजिम नयापारा। मैं भी तो नई खाए हव कहाथे, ते खा डरेस ओकर सेती कहत हस। माँ, लाइन बंद हो गई। आई, लाइन तो वहाँ हेबे वो, महू लाइन बंद हो, चार्जिंग वाला नो हरे। लाइन तो हे। ले सुधारू बंदी ला थोड़ा देर बाद। कैसे? त कुकर में करहूँ, तुम कैसे करहूँ? हाँ, ओ एक कन लागी बघारे वाला। वैसे तो मैं अपन ससुराल में हूँ, लेकिन ऐसे लगता कि मैं अपन मायके में हूँ। है ना? मत आबे कहाथे। चलो त फिर सीजी के पारस भैया ला जानथस का? हव जानथो भाई, देखते रथो मोला तो, घर से बाहर निकलथो त जानती हूँ, जानती हूँ मैं। थोड़ा सी रुक, चलो फिर आप मन ह, मैं फिर कभी लाइव आऊँ तब जुड़ूँ संगवारी हो। आज के लाइव वीडियो ला इतने देर रखत हूँ, ठीक है? काबर कि ना मोला व्लॉग बनाना है Q&A वाला, तो ओकर वजह से, है ना, काबर कि मोर पास ओकर बाद टाइम नहीं, खाना बनाऊँ, ओकर बाद बिजी बिजी रहूँ। थोड़ा से रुक ना, अमित कहाथे। चलो फिर मिलथन नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो सब झन लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो, ठीक है? तो मिलथन, हो सके शाम के आऊँ 4 बजे लाइव, या तो फिर 3 बजे, कोई ठिकाना नहीं रहा मोर लाइव के, है ना? तो बाय सब झन ला।